लयदारी है। हाँ अब तो कथा पूजा होइए गइल बा। हां तो फिर बेवकूफिए न बा फिर दोबारा कथा पूजा करा हो। हां लयदारी होखे। चाचा हमरा के दोस्त मत देबले ना ना ऐसे कि ना वही बैच कहीं कार्यक्रम करावता। हाँ। पुरनिया लोग के बस के कुछ बात ना। तू कहबा कि सुखनंदन यादव को बुलावो हाकिम चौधरी के बढ़िया प्रसंग आइलो। हाँ। तो नहीं कहले कहे सा तब चंदा उसिल के तू ही कर हमनी के घर जाता नहीं। तो सब के बढ़ जाए पर कि ना सही बताई। अनिल सिंह जी प्रधान जी पुरस्कार दिल बनी। हाँ। हमारा तो तने दिक्कत होता बाकी लयदारी सुन के हिंकर मुंह है नहीं के हंसत ना इनकर बैकग्राउंड भी फुका देख जब आदत नहीं खे तौन काम तू मत कर। हाँ हमने के आदत बा बा रोज के आ तारा आदत नहीं खे अर्जुन भैया मना कनी है बैरी है हाँ कि मन ले है ना आरसी के चॉकलेट वाला सट सट दूगो मार ले जब आदत नहीं खे आ साफ गंभीर भइल बड़े बुझा था कि वो एम्स में भर्ती बा आंख छोट छोट रहे आंख छोट छोट भी कल हमरा एकल है कि समुद्र शौक हवे बबुआ चीन गइल कम बात नहीं कहे तो 4-4 साल में लोग चिन्हेला बाकी अब लयदारी के फरमाइश बा तो ले लो एगो का 3-3 गीत के तब रही काजी अर्जुन भैया एगो भजन भई दो गो लयदार और निकाला तनी सुहाग रात वाला ऐसा गीत गावल जाला जौना के जवाब दे पाओ। बहुत सुंदर सुहाग रात के दिन बाद दुल्हन आके सेज पर का भइल फूल उल सजा के बैठल बाड़ी। हमने के यहाँ फूल पूजा में भी लगेला सुहाग रात में भी लगेला जन्मदिन में भी सजावल जाला। कहाँ बैठल बड़ी ऐसे कोनवा एगो लइको ना बैठल हो सारा जन्मदिन रहे घर में जहां मजीताई जिदिया गोल छोट रहे अभी अपने बाबू से कहते पापा जन्मदिन में फुलौना क्यों फोड़ते हैं टॉप टॉप लइका फोड़ता सब फुलौना फुलौना क्यों फोड़ते हैं कहले कि बेटा फोड़ल जाला जिदिया गोल नहीं पापा फुलौना क्यों फोड़ते हैं तो अगर पापा कैसे आ कहता सरबिया बेटा फुलौना इसलिए फोड़ते हैं जन्मदिन के दिन क्योंकि एक फुलौना फूटा था तो तू बाहर आया था इसलिए फोड़ के याद करते हैं। खुशी खुशी बोला डाला फुलौना रहे हद बेइज्जता बना देले बड़ा सले। कहाँ ही बैठल बड़ी या तो जानू जानू मुस्किया तो बड़ू रो तो बड़ू हाँ एक माने मुस्किया तारू की सुहाग रात हो रो तारू डरे ए अजीत भाई वो भी या सुहाग रात के दिन हंसत रहे ई कहले काहे हंसलू हो तो कहते मैं जानती हूँ जिसमें परमाणु बम भड़क चुका है तू पटाखा लेके आया। बोला बोला एक बाल भी बाका नहीं होगा। गुंजन जानू जानू ढेर दर्द बका सुहाग रात के दिन रो के जनावा मत के एकदम प्लेन बाड़ू मूत्रो कहाँ रो तारू सुहाग रात के दिन बा का कोई स्वामी जी हमार दीवाना के बड़ी याद आवत दीवाना के याद आता है सेज पर बड़ो दीवाना के याद आता हम लइकाई में नैहर में एगो गलती कइले रहनी मगर बाद में सुधार गइनी। एगो लइका से प्यार करत रहनी मोबाइल में चोरी छुप के एक दिन लइकावा के बोलाई नहीं उनकर गोराई देख के बाप रे बाप उनकर गोराई देख के हम भड़क गईनी। ए जानू वो खाली कोरिया ना रहे वो मऊगो रहे। कैसे जाननी जब हम देहिया पर हाथ फिरनी ना ता उनका हमार आंगुरिया उनकर कनबली में फंस गई। अरे जाय दे दादा हमारा तबो मजूर बड़ो निमन आदमी ना राखी ताकि लंगड़ आदमी का करी का दोसर छाछ पर चढ़बे ना करी तू तो प्रेमे न कोइले बाड़ू एगो सीमा हैदरवा भी 3 देश टॉप के आगे सचिन से बियाह कइले बियाह हम सीमा हैदर पर गरम नहीं खी 3 गो लइका लेके आइली हम गरम बानी सचिनवा पर ऊ सरवा कतना मौगा हवा गाय के 3 गो बछरू सहित पोसता लेके जाते
चार गो बोला बोला करला जी नहीं खेला गत रोवत तारी है बिल्लो के कहतर की राजा जी कि भले हो गइला हमरो तुमारद हो बाकी सुन लो ये दिलवा के दर्द हो सेनुरा लगा के गुनाह कइले बाड़ो ये आवे बिरयानी कहतर के बलमुआ सेनुरा लगा के गुनाह कइले बाड़ो बिना जान हो बिना जान ये शरीर से बियाह कइले बाड़ो बिना जान के शरीर से बियाह कइले बाड़ो हमरा के 1000 रुपया पुरस्कार दल बने संगे संगे मंटू सिंह प्रधान पद के प्रत्याशी बने भैया के बहुत बहुत पुरस्कार हार्दिक प्रणाम करते हैं और बा तन बाटे जामन बाटे कहीं औरी प्यार वाली बात बा बहुत बानी सो मुन्ना सिंह बघेला जी बेलहरी के ड्राइवर साहब पुरस्कार दिल बने हार्दिक प्रणाम करते हैं तन बाटे जामन बाटे कहीं औरी प्यार वाली बात बा बहुत बानी सो जवन मन कोरोका जवन मन कोरोका सलाह कोइले बाड़ो बिना जान के शरीर से बियाह कोइले
धनु बाबा रहुआ ना आए नहीं हम पर तने आई आई गोनू बाबा एगो माला रहुआ के धनु बाबा गोनू बाबा दोनों आदमी आई बाबा आई ना धनु बाबा गोनू बाबा दोनों आदमी के संग आई बाबा मंटू जी रहने का के करला जी हमने के तो शुगर हो गइल बा यादाश्त अर्जुन भैया कमजोर हो गइल आ जरा शुगर भैया यादाश्त ले ली आंख के लाइट ले ली एक और कमी होला सरकारें ढाई दी कतनो साइन कर चापा कर ले पास ना हो लड़े खरा ना हो अब जरा भइल बा हमर बात तू बुझत जरा नहीं के भइलू ना बुझे एगो माला हमरा गोनू बाबा धन्य बाबा लयदारों के लयदार बाबा आ कोई नहीं हमारे गलती से मुंह से निकल गई। भूपेश भैया बीच में कपवा जावे ही बीच में तो लगातार माला दे तो लोग कहे कि पैसे खातिर माला पहनाओ 1000 रुपये हमरा गोनू बाबा और संग संग धनु बाबा जुगल जोड़ी है वाह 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 रहे दी कोई को जग प्रोजन लगातार पर से भर वाह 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 जय हो बोला जाने बनवा दो अंतरा है गाना हां 4 अंतरा नहीं करे तार के हुए गुंजन केरल ले जाओ अजीत गुंजन ना विशाल जी रहले विशाल जी तन्या जे रोलू एक आदमी के सारो तहारा आइल सुनी हकीम ये कहीं रो आ जाए जी एक आदमी एल बार खाली खाली घर लोक लाई देख के लाई लगता ना तो हम रहती ना आई जा खाली लोक लाज घर परिवार के और नींद उन पर करे जाके काहे हजारों हजार पुरस्कार आए हार्दिक प्रणाम करते हैं भगवान वो सबके बनौले रहे हमारा आवाज में मेहनत पड़ेला गाओ तो बनी लोड पर तनु हई आँख खोल के सुनब तो भाई अजीत हलचल गावता रहे आ जहाँ आँख बंद करके सुनब यही कि बिजली रानी कोहरा तरिया के मन पर चारों ओर से लेडीज होने जेंट्स एक आधे ओर से तो कुह के कोना कौन गलती कले मर्द के अंगूठी चाकर चाकर होले मौगा हमारे से जता ना नुकीली बनाओ सन नागिन और की दोस्त सुन ली बिछिया खाने बनवाई खाली लोकल घर परिवार के और भी सुन पर जाके फिर पुरस्कार हमरा गोनू बाबा 1000 फिर रुपया पुरस्कार दिल बनी हार्दिक पलाई करते बाबा का पद प्रतिष्ठा बना सोनू संग दिल नो परवाह होइले मानो बिना जान हो बिना जान के शरीर से बियाह कोइले बानो के शरीर से बियाह कोइले बड़ो शरीर से बियाह कोइले